सिंध <स्थाथ> काबीना सूबे में किसान कार्ड शुरू करा फैसलो कर वरतो सिंध काबीना के इजलॉ दौरान वडे वजीर सैद मुराद अली शाह चीफ सेक्रेटरी के किसान कार्ड शुरू करने लाई पॉलिसी जोड़ने की हिदायत कन्दे छह महीन अन्दर सजी सिंध में किसान कार्ड जारी किया वा सिंध काबीना जो इजलॉस वजीर सैद मुराद अली शाह की सदारत थो इजल में सूबे में हारे किसान कार्ड जारी करण समेत अहम मामलों गौर विचार करो सिंध का सूबे में किसान कार्ड शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो इजलास में ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त चेयरमैन बिलावल भुटु ज़रदारी जे जल्द किसान कार्ड जारी करण जी हिदायत कई आहे सॼे सूबे में छह महीननि अंदरि किसान कार्ड जारी कया वेंदा वॾे वज़ीर चीफ सेक्रेटरी खे किसान कार्ड बाबति पॉलिसी जोड़ण जी हिदायत कन्दे चयो त किसान कार्ड रुगो हारनि खे ॾिनो वेंदो बारह एकड़ ज़मीन रखन्दड़ ऐं पाण हार पुकंदड़ हारिन खे बि किसान कार्ड जारी कया वेंदा सिंध काबीना जे एस ऐकडमी खे बि पंज ॾह ॿुड़ी सतावीह मिलियन ग्रांट जी मंजूरी बि डि॒नी ट्रांस्पोर्ट वारे वज़ीर शर्जील इनाम काबीना खे ब्रीफिंग डीन्दे चयो सिंध हुकूमत इंट्रा डिस्ट्रिक्ट पीपल्स बस सर्विस प्रोजेक्ट ॿ हज़ार एकवीह में शुरू कयो हिन वक़्तु ॿ टीह बसूं हली रहियूं वीह बसिस शुरू

किसान कार्ड शुरू करने कर पॉलिसी जोड़ने हिदायत कर मुराद अली शाह महीन अंदर समूरी सिंध में किसान कार्ड जारी किया वा